छत्तीसगढ़िया। अरे। हाँ। कापी वापी लाने हस? नहीं लाए हँव मैं। काबर? मैं ना भात खात रहेंव त मोर ददा ह टाइम हो गे रिहिस त डंडा ल धर के कुदाइस, त मैं भुला गेंव, तैं लाए हस का? नहीं लाने भाई रे। काबर? अरे मैं ह ना आमा झुरिया गे रहेंव। हाँ। त रखवार ह आइस हे। हाँ। आइस तो जगह भुला के आ गे। ए, तो अब गुरुजी हमन ला पछीन डारही। दादा। ये ला का लानेच का? नहीं गा, वो आमा झुरियात रहे त नून कामा खात रहे, मोरे का चीर चीर के देत रहे सब दादा, आज तो छट्ठी हो जही हमन के मार मार के रे, गुरुजी ह पछीन डारही। चुप, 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 गुरुजी आथे, गुरुजी आथे। राम गुरुजी। स्वागत तो करो हमारा। हाँ। ये तुम्हारा ही कह रहे नमस्ते करे के? कैसे कर रहे गुरुजी, ऐसने करे ल पड़ जाथे। त आज का पढ़े रे बाबू हो रे? आज का पढ़ पढ़ के रोज गुरुजी कहूँ मला देखता त आज कहानी वहानी अटकन बटकन चटकन कछु खेला डारता त बन जातिस। अंताक्षरी खेला का? अंताक्षरी। मोगैम्बो। हाँ, खुश हो। भैया ने ए तो बेटा भकालू, आ तो गा दे रे गाना रे। ए, स्वागत वागत करवा न गुरुजी, सुक्खा सुक्खा निपटा। ए, स्वागत करा रे टूरा भकालू के। तुमन चप्पल अप्पल में मारथा, ये स्वागत हे। ये का करथस बे साले? ए, बेस मारत हँव गुरुजी। हाँ, ले चल गा बेटा गा। तू धरती पे चाहे जहाँ भी रहे, टन टन नन नन, तेरी बदबू से पहचान। भाग बे, गावा जाना नहीं साले। मस्त गाए गुरुजी। भाग। ले तो बेटा, तैं गा रे, गाना हे तोर रे। ओ दिन तो बता रहे हैं गुरुजी, मन भुला जाथे, इतवार के दिन तो बता रहे हैं। तो हमला देखा गुरुजी। ले चल, चल आ बेटा, गा रे, गा रे। तू धरती पे चाहे जहाँ भी रहेगी। अब गाना गात रे। आज तो गात हँव गुरुजी, पूरा पहले गाना सुनहा तो बीचे में लप ले उठा देथा। तुझे तेरी बदबू से पहचान लूंगा, अगर बंद हो जाएगी मेरी नाकें, तुझे तेरी सर्दी से पहचान लूंगा। वाह बेटा, इसने कोनो गाना गाथे? त कइसना गुरुजी कइसना गाना गाही? बढ़िया तो गाना हे। त काय गाना नो हे त? गाना हे बेटा, भाई जा तोर पाँव परत हे, जा रे। गुरुजी आने अंते तंते तो छुअत रहिथा तुमन, तो हमला ले जा, जा तोर पाँव परत हे बेटा, चल जा, जा, बहुत बढ़िया गाना ले चला ठीक हे, अब गा दे त। चला थोड़कन पढ़ लेवा बेटा हो, पेपर चालू होने वाला हे रे, चला। का हो, का हो तुमन? अरे तोला का लप ले छेरी का बीच में मारना हे? ए दादा, मोला कुछ सुनाई नहीं दे गुरुजी, देखा गुरुजी, मोला का कर साले, का झगड़ा था रे भाई? ए गुरुजी। देखा, हमन गुठियात रहेन त एला का लप ले मारना त पाँच डेरी हाथ में चल रहा। मार दे, का? इसे बीच में लप ले गुठियात हे। का झगड़ा था सुनाई नहीं दे गुरुजी। गुरुजी, मोला सुनाई नहीं देते। चुप, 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 चुप। तू खड़ा हो साले हो। का भाई, गुरुजी, हमन गलती कर डारे हन। का झगड़ा था, बता मोला। अरे, का बताहा, थोड़ा अलग मैटर हे, हाँ। का मैटर, बहुत तो बता भाई। बोला नहीं बताना हमन। मारना का? नहीं बताना हमन गुरुजी। जब बता साला। अरे गुरुजी भाई गे, हमन का पूछा था, 10 गो पूछा, का का बता फिर, एक रात कोई दिमाग में डाल। ले चला बता देथे, तुमन कहा था, त आपसी मैटर हे गुरुजी, तुमन मत बताना। ठीक हे, त हमर गाँव में ना, गाँव में एक नंबर माल आहे। चल तो चल, चल। मत फंसबे तैं हा टूरी चक्कर मा, लंदर फंदर प्यार मोहब्बत, लंदर फंदर रे, ए, खदर बदर हवाई चक्कर, खदर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके बताहू, और अच्छा लगिस होही तो लाइक करहा, और चैनल ला सब्सक्राइब करहा। संगवारी हो, वीडियो ला अलवा जलवा बनाए रहिस हे दोस्त मन, बोलिस हे भाई तोर चैनल में अपलोड कर दे, तो वही मन भाई मन के वीडियो ला अपलोड कर दे ना। अभी तो हमर वीडियो स्टार्ट नहीं होए, 2-4 दिन लगही। ओकर से पहली एक ठो हमन के ब्लॉग वीडियो आही, हमर गांव पकरिया झूलन के ऊपर आने वाला है ब्लॉग वीडियो ह, जो हमर गांव में कुछ कुछ जगह है ओकर बारे में हमन बताबो। तो तब तक इंतजार करा, वीडियो तो पूरा कंप्लीट है, बस डालबो कुछ दिन में ब्लॉग वाला ला। पहले ये वीडियो के आनंद लेवा। तो धन्यवाद संगवारी हो, वीडियो ल देखे बर लाइक कर दहा और शेयर जरूर करा संगवारी हो, तो शेयर कर दहा, लाइक शेयर कमेंट और सब्सक्राइब। धन्यवाद संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।